सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय
सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय
मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं
सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय
सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम्
देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलम् देहि देहि स्वाहा।